नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके आप मन के चैनल में। त आज के वीडियो में हमन बात करबो छत्तीसगढ़ के टॉप 6 ऐसे मूवी के बारे में, जो कि बहुत जल्दी आप मन के अउ हमन के नज़दीकी सिनेमा घर में अवैया हवय। त वीडियो ला पूरा देखिहा, तब जाके आप मन ला समझ आही कि कौन कौन सा पिक्चर नया नया आत हवय, कौन कौन सा हीरो मन के आत हे, कब रिलीज होही। अउ आप मन से निवेदन हवय कि अगर चैनल में नया हव त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो कैसे लगही तेला कमेंट में जरूर बताहा, अउ वीडियो ला लाइक जरूर करिहा। त चला, आप मन के ज़्यादा समय न लेते हुए वीडियो ला स्टार्ट करथन। त सबसे पहली हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा संगी हो, आप मन से निवेदन है हाथ जोड़ के, अउ वीडियो लाइक भी करिहा। त चला, टॉप 6 के छठवां नंबर म आथे हमन के रणभूमि। छत्तीसगढ़ के ऐसे पिक्चर संगी हो जो आप मन ला मैं बताना चाहत हवं, जेला डायरेक्ट करत हे दानेश निषाद जी ह। और ये मूवी ऐसे पिक्चर है जो कि पहली बार छत्तीसगढ़ी म दू पार्ट म रिलीज होने वाला है। ये रणभूमि पार्ट 1 है, एकर बाद आही रणभूमि पार्ट 2। एमा कलाकार हवय करण खान। एकर बाद हवय पांचवा नंबर म हमन के बारात लेके आजा, जेला बनात हवय धर्मेंद्र चौबे। धर्मेंद्र चौबे द्वारा ये फिल्म बनात हवय, जेमा नया नया कलाकार शामिल करे गे हवय। एमा यूट्यूब म गाना डल गे हवय मोर अंगना बारात लेके आजा, आप मन देख सकत हवा, जेमा के सिंगर हवय गरिमा दिवाकर, सुनील सोनी। एकर बाद आथे चौथा नंबर म सिंदूर। संगी हो, फिल्म के शूटिंग अभी चलत हवय, जेला राजेश तिवारी जी ह बनात हवय। सिंदूर छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म है ये ह। एमा का आप मन कुछ स्टार कास्ट के आप मन ला फोटो दिखा देथन, आप मन देख सकत हव स्टार कास्ट के एमा। एकर शूटिंग अभी जारी हवय। त नंबर 3 म आथे शहर वाली बनाहूँ तोला मैं घर वाली। ये फिल्म संगी हो आप मन के नज़दीकी सिनेमाघर म 15 जुलाई 2022 से आप मन ला देखे मिल जाही, जेला ज्ञानेश तिवारी जी ह बनात हवय। ये फिल्म म नया नया कलाकार शामिल हवय, आप मन पोस्टर देख सकत हवा। त चला आप मन ला दूसरा फिल्म की ओर ले चलथन। त दूसरा नंबर म हवय मया होगे रे, जो कि बहुत ही बेहतरीन और बहुत बड़े बजट म बनाए जात हे संगी हो मया होगे रे, जेमा हवय प्रकाश अवस्थी, सोनाली सहारे, और ऊपर से दो नया कलाकार अउ शामिल करे गे हवय। ते फिल्म संगी हो एकदम बहुत बड़े लेवल पे बनही, बहुत बड़े मतलब हिट होने वाला हवय ये फिल्म। ये फिल्म के बारे में भी जानकारी ज़्यादा कुछ खास पता नहीं चले, काबर कि अभी सिर्फ एकर पोस्टर रिलीज होए हवय, एकर बारे में अउ कुछ भी जानकारी मिलही या कुछ भी फिल्म के बारे में, त आप मन ला जरूर बताबो। त नंबर 1 में हवय संगी हो सबसे बेहतरीन फिल्म मन कुरैशी एवं कृति चौहान के सुपरहिट जोड़ी लेके आत हवय बाजीगर, जेला बनात हवय उदय कृष्ण जी ह। ये फिल्म संगी हो अतका बेहतरीन होने वाला है कि आप मन ला का बताऊं। ये फिल्म के बारे में भी ज़्यादा जानकारी नहीं है, जो भी जानकारी मिलही आप मन ला मोर चैनल में जरूर देखे मिलही। त असने असने वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताहा, वीडियो लाइक करिहा। फिर मिलथन अगले।